भैया हम प्रसादी लाल यादव, आप सबके छोटा भाई भोजपुरी गायक। हमारे एगो गाना जो प्रसादी इंटरटेनमेंट चैनल पे कल रिलीज होने वाला बा एकदम म्यूजिक के साथ। वो गाना के हम लाइव गा के आप सबके सामने सुनाओ तनी। बड़ा ही अच्छा गाना बाऊ कि बारू कम रही लावत खूबे ढोरिया देखावत हई गजब खजाना बा। हो बारू कम रही लावत खूबे ढोरिया देखावत हई गजब खजाना बा। कि तारा मुसुकी पर सुनी लजानी छपड़ा दीवाना बा। कि तारा मुसुकी पर सुनी लजान जमाना ये दीवाना बा। हो ब्यूटी सजा के जब निकलेलू घर से हो जाला रोडे पमार हो। तोहरा के पावेला पीछा बा पड़ल यूपी औरी बिहार हो ब्यूटी सजा के जब निकलेलू घर से हो जाला रोडे पमार हो। तोहरा के पावेला पीछा बा पड़ल यूपी औरी बिहार हो। हई चढ़ली जवानी लेके घूमता रानी लोग चूमे न की माना बा। कि तारा मुसुकी पर सुनी लजानी छपड़ा दीवाना बा। कि तारा मुसुकी पर सुनी लजान जमाना ये दीवाना बा। हो गोड़े बदन गदराई लदेहिया के करा के करबू तू दान हो। संजय दीवाना परसादी लल्या दो के तू करा दई नाम हो गोरे बदन गदराई लदेहिया के करा के करबू तू दान हो। संजय दीवाना परसादी लल्या दो के तू करा दनेवान हो। कि हई शिव मन मोही और जय जनबी जुठ कइल का खाना बा। कि तारा मुसुकी पर सुनी लजानी छपड़ा दीवाना बा। कि तारा मुसुकी पर सुनी लजान जमाना ये दीवाना बा। हो बारू कम रही लावत खूबे ढोरिया देखावत हई गजब खजाना बा। कि तारा मुसुकी पर सुनी लजान जमाना ये दीवाना बा। कि तारा मुसुकी पर सुनी लजान जमाना ये दीवाना बा। नमस्कार, ये भैया गाना ही कल प्रसादी इंटरटेनमेंट चैनल पे आवे वाला बा म्यूजिक के साथ पूरा। तो काफ़ी अच्छा गाना बा। तो ये चैनल के यानी प्रसादी इंटरटेनमेंट चैनल के सब्सक्राइब भी करी जा और ये गाना के बहुत ज़्यादा से ज़्यादा लाइक और अपने दोस्त में भी शेयर करी और कमेंट करके ज़रूर बताइए कि आपके भाई का गाना कैसा लगा।